जो भोजपुरी गाना मैं सुनता हूँ पवन सिंह का गाना जरूर सुनता हूँ। तो बताइए कहाँ कहाँ आपके फैन हैं? पवन सिंह ने जो कर दिया है उसी पे रेंगे। जो पवन सिंह ने किया उसी पर रेंग रहे हो और जो पवन सिंह करेगा उसी पर रेंगोगे। पहला ब्रांड पवन सिंह ही है। ई बात तो मेरा बहुत लोग के चुभा रहा है, केहू केहू तो कहत रहे कि पवन सिंह के घमंड हो गई बा, माने भोजपुरी उनका बस के बात छोड़ी बा, भोजपुरी के हमनी के बढ़ाओ टेंशन। भोजपुरी में सबसे ज्यादा पहले ट्रेंडिंग देखनी सब हमनी के, हम हई स्टार, हम हई स्टार। पवन सिंह घमंड में बोला तरह, लेकिन एक बात आज जान लो कि पवन सिंह जौन लकीर खींच देले बानू वही पर सही बात बा कि तू लो रेंग तरलो आ वही पर तू लो रेंग बोलो। काहे से कि अभी तक ले केहू ऐसा नहीं के कि पवन सिंह के उ लकीर, हम तो कहेम नु कि अगला जन्म लेवे के पड़ी पवन सिंह के उ लकीर के काटे खातिर। हम बताओ तनी तार लोग के, चिंता मत कर लो, ठीक बा। तार लोग के पता है कि पवन सिंह आज तक के साहित्य मंच पर गई रहुआ, ठीक बा, आज तक के मंच पर ओहिजा गईला के बाद जब हिसाब से पवन सिंह के प्यार मिलल बा भैया, लॉलीपॉप गाना पूरा इंडिया का, पूरा दुनिया में बाजेला, ई केहू आज तक ले कर पावल बा। भोजपुरी के सबसे बड़का गाना पुदीना आज तक ले केहू कर पावल बा। मेरा एक गाना आया जिस गाने का बोल था पुदीना। तो ये अब तक के भोजपुरी इतिहास का ऐसा गाना है जो यूट्यूब के चैनल पे 2.5 मिलियन प्लस। फैंस लोग के लोग केहू अब देखो केनहू से रिलेट मत करियो, हम बात करत हई, ठीक बा। तो फैंस लोग के लोग धक्का मार मार के भागावला, लेकिन देखो लो जाके हो जा नितिन गडकरी केंद्रीय मंत्री, जानते हो केंद्रीय मंत्री नितिन गडकरी, जेकर बिहार से कोनो नाता नहीं है, भोजपुरी से कोनो नाता नहीं है, लेकिन उ का कहतरन कि हम गाना सुनेनी पवन सिंह के। जो भोजपुरी गाना मैं सुनता हूँ पवन सिंह का गाना जरूर सुनता हूँ। तो बताइए कहाँ कहाँ आपके फैन हैं? तो हम बता दी भैया कि पवन सिंह ने जो कर दिया है ना उसको करने में अगला जन्म लेना पड़ेगा। तो अच्छा एगो बात तू लो बताओ लो कि तू लो देखला लो 2023 में सब केहू अपन हैजा से लेके, ठीक बा, हैजा तक के दम लगा लिया लो, लेकिन कुछ कर पावल लो, माने कुछ भइल ए बरा पवन सिंह शेर खानी डाहर तन कि ना। अब पवन सिंह के गाना ए बरा एकदम बूम मचैले बा कि ना। केहू केहू तो कहता कि हमार हई हो गई, हमारा हो गई। देखो हम ये वीडियो में कुछ ज्यादा कहे नहीं है, ठीक बा, हम बस बताओ तनी कि उ बात जौन ओ बेरा कहले रहनु उ एकदम सही बा। आ इलो रेंगता लो, आ इलो रेंगी लो, काहे से कि इनका लोग के अपना लगे तो कुछ बावजूद हइले नहीं के, अपना लग से कुछ नया करबे ना करिलो। तो एक बात जान जाइए, पवन सिंह के लेके आवल भोजपुरी इंडस्ट्री में हिंदी, ई हमरा नहीं के पता, ठीक बा। ट्रेंडिंग के देखल इहो हमरा नहीं के पता, कुछ हमरा नहीं के पता पवन सिंह के बारे में, लेकिन एगो बात पता बा कि जो लकीर बना देले बड़ा नु उ लकीर पर पार करे खातिर जिंदगी बीत जाई, जिंदगी जावना हिसाब से सब है ओके स्टेज पर बोले आज तक के मंच पर के होरो चल जाई का भोजपुरी के रिप्रेजेंट कर, माने हम हिंका लोग बात करते नहीं जे लोग माने हद पार कर देले बा अश्लीलता के। अब जैसे कि रवि किशन हो गइलन, मनोज तिवारी हो गइलन, निरहुआ, इनका लोग के भोजपुरी से आउटे रखलो, ठीक बा, भले भोजपुरी के लोग बनैले बालो, लेकिन इनका लोग के आउट रखलो। ए बेरा के बात कर लो, वर्तमान के बात कर लो, जे ए बेरा जे लेजेंड बा ओकरा बारे में बात नहीं के हो, जे ए बेरा बावे, जे ए बेरा भोजपुरी के चला रहल बा, चला का रहल बा, भोजपुरी के गंदा एथी में लेके जा रहल बा। वाले हमरा लागत है एथी कहे में, लेकिन हम कहेम काहे से कि बतिया बावे, ठीक बा। तो उनका लोग बात कर लो, ए बेरा पवन सिंह के आगे केहू नहीं के, ना केहू खड़ा हो पाई, ठीक बा। अब बहुत लोग ई पूछत लगे पवन सिंह के गाना आखिर कब आई, तो आज से काल में पोस्टर देखे के मिल जाई, ठीक बा। आ गाना जौन बा जल्दी तरह लोग के देखे के मिल जाए। बाकी तो तनी ऐसा माने जोश में ढेर ज्यादा बोल दिल बनी, तो केहू के बुरा लागल हो तो भैया दिल पर मत लिया, ठीक बा। बाकी अपन अपन राय पर जरूर दिया कि हम जौन बात कनी हो वो बात में सही सच्चाई बा कि ना, ठीक बा। बाकी हम मिलता नहीं अगला वीडियो में, अपन अपन कमेंट करके विचार जरूर दिया लो, वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। चलो मिलते नहीं अगला वीडियो में।